खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रिये 16 के उम्र में जानल भेलो 18 के प्लस नहीं मानल गे सुनना। रिये 16 के उम्र में जानल भेल 18 तो प्लस मानल। अब जवानी हमर जोर जाइए हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। डीजे वाला छोरा बनते सैया। डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया। हे गे अभी तक अगुआ बोलेला नहीं दुआर के काचे दही जना हमरा रखने छकुआर गे। हे गे अभी तक अगुआ बोलेला नहीं दुआर के काचे दही जना हमरा रखने छकुआर गे। भेलिए जवान जियानो नहीं करे बाबू से कही के दिन तू धरे न जवानी के गज सब जाइए गे। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। डीजे वाला छोरा बनते सैया। डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया। हे गई हमारा से छोट छोरी सबके भेलै शादी गोदी में खेलबै छै बौआ के दादी। हे गई हमारा से छोट छोरी सबके भेलै शादी गोदी में खेलबै छै बौआ सबके दादी। हे गई अमन अक्की के बात तू माने खुशियाँ दब के धैर्य तू बांधे के न कहियो तेरा बोल जाइए गे। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। हे गे कर दे बियाहवा के मैया डीजे वाला छोरा बनते सैया। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।